आख्यां त्वदीय वसते रनिसं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं सेवापरा शिव सुरेश कृसानुधर्म रक्षोम्बुनाथ पवमान धनादिनाथ बद्धाञ्जलि प्रविलस अन्निज शीर्षदेशा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं दाटीगते विहगराज मृगादिराज नागादिराज गजराज हयादिराज स्वस्वाधिकार महिमादिक मर्दयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं सूर्येन्दु भौम बुधवाक्पति काव्यसौरि स्वर्भानुकेतु दिविष तपरिषत् प्रदान श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं त्वत्पादधूलिभरितस्फुरितो अत्तमाङ्गा स्वर्गापवर्ग निरपेक्ष निजान्तरङ्गा कल्पागमाकलनया कुलतां लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्ग पदवीं परमां श्रयन्तः मर्त्या मनुष्यभुवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं श्रीभूमिमायकदायादिगुणामृताब्दे देवादिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्त गरुडादिभिरर्चिताङ्ग्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठ माधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं कंदर्पदर्पहर सुंदर दिव्यमूर्ते कांता कुचांबुरुह कुट्मललोल दृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं मीनाकृते कमटकोल नृसिंह वर्णिन् स्वामिन् परस्वता तपोधन रामचंद्र शेषांस राम यदुनंदन कल्कि रूप श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं ఏలాలవంగ ఘనసార సుగంధి తీర్థం దివ్యం వియత్సరిత హేమఘటేషు పూర్ణం ధృత్వాద్య వైదిక శిఖామణయ ప్రహృష్టా తిష్టంతి వెంకటపతే తవ సుప్రభాతం భాస్వానుదేతి వికచాని సరోరుహాణి సంపూరయంతి నినదై కకుభో విహంగా శ్రీవైష్ణవా సత్స్తమర్దిత మంగళాస్తే దామాశ్రయంతి తవ వెంకట సుప్రభాతం బ్రహ్మోదయ అస్సురవరా అస్సమహర్షయస్తే సంతస్సనందన ముఖాస్త్వద యోగివర్యా धामांतिके तव हि मंगलवस्तु हस्ता श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं लक्ष्मी निवास निरवध्य गुणैक सिंधो संसार सागर समुत्तरणैक सेतो वेदांत वेद्य निजवैभव भक्तभोग्य श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं इत्थं वृषाचलपते रिह सुप्रभातं ये मानवाः प्रतिदिनं पठितुं प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्गभाजां प्रज्ञां परार्थ सुलभां परमं प्रसूते ఇలాంటి ఇంట్రెస్టింగ్ వీడియోల కోసం మన ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. థ్యాంక్ యూ.